श्रीमन्मातरम् अम्बिकाम् विधिमनोजाताम् सदाभीष्टदाम् स्कन्देष्टाम् च जगत्प्रसूम् विजयादाम् सत्पुत्रसौभाग्यदाम् सद्रत्नाभरणान्विताम् सकरुणाम् शुभ्राम् शुभाम् सुप्रभाम् षष्टांशाम् प्रकृतेः परम् भगवतीम् श्रीदेवसेनाम् भजे। षष्टांशाम् प्रकृतेः शुद्धाम् सुप्रतिष्ठाम् च सुव्रताम् सुपुत्रदाम् च शुभदाम् दयारूपाम् जगत्प्रसूम् श्वेतचम्पकवर्णाभाम् रक्तभूषणभूषिताम् पवित्ररूपाम् परमम् देवसेनाम् पराम् भजे। नमो देव्यै महादेव्यै सिद्ध्यै शान्त्यै नमो नमः। शुभायै देवसेनायै षष्ट्यै देव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै षष्ट्यै देव्यै नमो नमः। सृष्टिषष्टांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै षष्टिदेव्यै नमो नमः। सारायै शारदायैका परादेव्यै नमो नमः। बालादिष्टातृदेव्यै षष्टिदेव्यै नमो नमः। कल्याणदेव्यै कल्याण्यै फलदायै च कर्माणाम् प्रत्यक्षायै सर्वभक्तानाम् षष्ट्यै देव्यै नमो नमः। पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिण्यै षष्टिदेव्यै नमो नमः।